ನಮಸ್ಕಾರ ಸ್ನೇಹಿತರೆ ಇಂದಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ನಾವು ಕುಂಜಿಕಾ ಸ್ತೋತ್ರ ಚಂಡಿಪಾಠದ ಚಾವಿ ಕನ್ನಡದಲ್ಲಿ ಪಠಿಸುತ್ತೇವೆ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಪಠಿಸಿದರೆ ದುಷ್ಟಶಕ್ತಿ ಶಾಪ ಅಡಚಡಣೆಗಳು ಮತ್ತು ಕಣ್ಣಿನ ತೊಂದರೆ ನಿವಾರಣೆಯಾಗುತ್ತದೆ ಕುಂಜಿಕಾ ಸ್ತೋತ್ರವು ಚಂಡಿ ಪಾಠದ ಪ್ರಮುಖ ಮಂತ್ರ ಕುಂಜಿಕಾ ಎಂದರೆ ಚಾವಿ ಅಥವಾ ತಾಳೆ ಈ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ಪಠಿಸಿದರೆ ಸಂಪೂರ್ಣ ಚಂಡಿಪಾಠ ಮಾಡಿದ ಫಲ ದೊರೆಯುತ್ತದೆ ಈ ಕುಂಜಿಕಾ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ರಹಸ್ಯ ಮಂತ್ರ ಅಂತಲೂ ಹೇಳುತ್ತಾರೆ ಏಕೆಂದರೆ ಇದು ಬಹಳ ಶಕ್ತಿಯಿಂದ ಕೂಡಿದ ಮಂತ್ರ ತಮಾಷೆ ಕೋಪದಲ್ಲಿ ಬಳಸಬಾರದು ಶ್ರದ್ಧೆ ಭಕ್ತಿ ಇದ್ದಾಗ ಮಾತ್ರ ಫಲ ಸಿಗುತ್ತದೆ ಭಕ್ತಿ ಇಲ್ಲದವರು ಈ ವಿಡಿಯೋನ ಸ್ಕಿಪ್ ಮಾಡಿ ನೋಡಕ್ಕೆ ಹೋಗಬೇಡಿ ಕುಂಜಿಕಾ ಲಾಭಗಳು ರಕ್ಷಣಾ ಕವಚ ಆರೋಗ್ಯ ಮತ್ತು ಧೈರ್ಯ ಅಡಚಣೆಗಳ ನಿವಾರಣೆ ಗ್ರಹ ಶಾಂತಿ ಆರ್ಥಿಕ ಸಮೃದ್ಧಿ ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ ಬೆಳವಣಿಗೆ ಹಿಂದಿನ ಕಾಲದಲ್ಲಿ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಗುರುಗಳು ಋಷಿಗಳು ತಮ್ಮ ಶಿಷ್ಯರಿಗೆ ಮಾತ್ರ ಕೊಡುತ್ತಿದ್ದರು ಇದನ್ನು ರಹಸ್ಯವಾಗಿ ಇಟ್ಟಿದ್ದರು ಏಕೆಂದರೆ ಈ ಮಂತ್ರ ತುಂಬ ಶಕ್ತಿಶಾಲಿಯಾಗಿದೆ ಇದನ್ನು ನವರಾತ್ರಿಯಲ್ಲಿ ಒಂಬತ್ತು ದಿನಗಳ ಕಾಲ ಬೆಳಗ್ಗೆ ಮತ್ತು ರಾತ್ರಿ ವೇಳೆಯಲ್ಲಿ ಕೇಳಬಹುದು ಅಥವಾ ಪಠಿಸಬಹುದು ಭಕ್ತಿ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಮಾತ್ರ ಕೇಳಿ ಪಠಿಸಿ ಓಂ ಐಂ ಹ್ರೀಂ ಕ್ಲೀಂ ಚಾಮುಂಡಾಯ ವೆಚ್ಚೆ ಶಿವ ಉವಾಚ शरणुदेवी प्रवक्ष्यामि कुञ्जिकास्तोत्र उत्तमं येन मन्त्रप्रभावेण चण्डीजापः शुभो भवेत् न ना कवचं नार्गलास्तोत्रं किलकं न ना रहस्यकं न ना सूक्तं नापि ध्यानं चनानसो न च वार्चनम् कुञ्जिकापाठमात्रेण दुर्गापाठफलं लभेत् अतिगुहान्तरं देवी देवनामापि दुर्लभं गोपनीयं प्रयत्नेन स्वयोनिरिवा पार्वती मारणं मोहनं वश्यं स्तम्भनोच्चाटानादिकम् पाठमात्रेण संस्थिते कुञ्जिकास्तोत्रमुत्तमम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ ग्लौं हूं क्लीं जुं स्वः ज्वलाय ज्वलाय ज्वल ज्वल ज्वला प्रज्वल प्रज्वल ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ज्वल हं सं लं षं फट् स्वाहा नमस्ते रुद्ररूपिणे नमस्ते मधुमर्दिनि नमः कैटबहारिण्ये नमस्ते महिषार्दिनि नमस्ते शुम्भहद्रै च निशुम्भसुरघातिनि जाग्रतं हि महादेवी जपं सिद्धं कुरुष्वा प्रतिपालिका हृङ्कारिप्रतिपालिका क्लिङ्कारिकामरूपिण्यै बीजरूपेण मोस्तु ते चामुण्डचण्डघाती च चा, वरदायिनी विच्चे भयदा, नित्यं नमस्ते मन्त्ररूपिणी धां धीं धूं धुर्जटे पत्नी वां वीं ॐ वाग्दीश्वरी कां क्रीं क्रूं देवी, शां शीं शूं मे शुभं कुरु हुं हुं हुङ्काररूपिणे जं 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 जम्बनादिनी जम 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 भ्रां भ्रीं भ्रूं भद्रे भवान्नैते नमो नमः अं कं चं तं तं पं यं शं विं भुं ऐं विं हं क्षं धिजाग्रं धिजाग्रं तोट्रया तोट्रया दीप्तं कुरु कुरु स्वाहा पां पीं पूं पूर्णा हां खीं खूं खेचरी तथा सां सीं सुं सप्तशती देव्या मन्त्रसिद्धिं कुरुष्वा मे कुञ्जिकाये नमो नमः इदं तु कुञ्जिकास्तोत्रं अभक्ते अभक्तेनैव दातव्यम् गोपितं रक्ष पार्वती यस्तु कुञ्जिकाय देवी हीनं सप्तशतीं पठेत् न तस्य जायते सिद्धिररण्ये रोदनं यथा इति श्रीरुद्रायमाले गौरीतन्त्रे शिवा पार्वती संवादे कुञ्जिकास्तोत्रम् ಈ ವಿಡಿಯೋ ನಿಮಗೆ ಇಷ್ಟವಾದರೆ ಲೈಕ್ ಶೇರ್ ಮತ್ತು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಪಠಿಸಿ ದುರ್ಗಾದೇವಿಯ ಕೃಪೆ ಪಡೆಯಿರಿ ಧನ್ಯವಾದಗಳು ಇದೇ ಥರ ವಿಡಿಯೋವನ್ನು ನೋಡಲು ನನ್ನ ಚಾನಲ್ನ ಫಾಲೋ ಮಾಡ್ತಾ ಇರಿ ಮತ್ತು ಸೈಡ್ಗಿರೋ ಬೆಲ್ ಐಕನ್ನ ಒತ್ತಿ ಸಿಗೋಣ ಇನ್ನೊಂದು ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿವರೆಗೂ ಹರ್ ಹರ್ ಮಹಾದೇವ್ ಆ್ಯಂಡ್ ಜೈ ಮಾತಾದಿ ಸ್ಟೇ ಬ್ಲೆಸ್ಡ್ ಆಲ್ ಆಫ್ ಯೂ ಬಾಯ್ ಟೇಕ್ ಕೇರ್